जय श्री राम। आज एक अंकुश राजा जी के गाना आइल बा भरत हस भाई। आप सब जानत नहीं जा कि ये भाग दौड़ के दुनिया में इतना ज्यादा कंटेंट आ रहा बा, लोग के पास समय नहीं है कि अच्छा कंटेंट तक पहुंच सकस। लेकिन चिंता के बात नहीं है, हमनी के यूट्यूबर यही खतरा बानी जा कि आप तक अच्छा कंटेंट पहुंचा सकी जा। जी हाँ, अगर हमारा चैनल पर आप नया बनी तो बड़का बिहारी के चैनल सब्सक्राइब करके आप लोग हमरा के सपोर्ट करी जा। अगर आप ये वीडियो के फेसबुक पेज पर देखा नहीं तो पीयूष पेज के फॉलो कर ले। हम भाई से बढ़ के कोनो रिश्ता ना होला, भाई से बढ़ के कोई सगा ना होला। एकरा पीछे के कारण बा कि भाई के साथ में ही आपके बचपन बीतेला, वही भाई के साथ आपके खून के रिलेशन रहेला, वही भाई के साथ आप मित्र वाला व्यवहार रखीना। एक गाना के कहानी दो भाई के बीच बा, जोन आपके भावना के जगा दी, जोन भाई के प्रति आपके प्रेम के जगा दी। कहीं ना कहीं हमनी के भावना और प्रेम से दूर भल जाता नहीं जा ये लोभ वाली दुनिया में, ये भाग दौड़ के दुनिया में। दो भाई जेकर माता पिता बचपन में ही गुजर जात रहन। आप सब जानते नहीं जा कि हमनी के संस्कार में, हमनी के परंपरा में बड़ा भाई के पिता तुल्य माना जाला। जोन बड़ा भाई अंकुश रोल कैले बड़न, बड़ा भाई के रोल कैले बड़न, और वो अपना छोटा भाई के काबिल बनावे खातिर अपन बचपन खपा देत रहन, अपन जवानी खपा देत रहन। वो हर संघर्ष करत रहन जोना से अपना छोटा भाई के काबिल बना दी, एक सक्सेसफुल इंसान बना दी। छोटा भाई के काबिल भी बनावत रहन, लेकिन छोटा भाई जब सक्सेस इंसान बन जाता तो अपना बड़ा भाई के लात मार के निकाल देता, ठुकरा देता अपना बड़ा भाई के। वो हर संघर्ष के भुला देता टे। ऐसन के कहानी ये गाना में बा, और यही से गाना का नाम भरत हस भाई रखल गइल बा। उहे भरत जौन अपना भाई के प्रेम में अपना माता के त्याग कर दिल रहन, उहे भरत जौन अपना भाई के प्रेम में अपन राजपाट सब ठुकरा के अपना बड़ा भाई राम के पीछे भागल रहन। इ तक गाना के कहानी रहे, लेकिन हमार विचार बड़ा भाई के प्रति कुछ और है। अगर आप बड़ा पैदा भइल बनी, अगर आप बड़ा भाई बनी, अगर आपके पिता तुल्य सम्मान मिलल बा तो आपके वो हर काम करे के चाहिए, आपके वो हर संघर्ष करे के चाहिए, आपके वो हर त्याग करे के चाहिए, जोना से आपके परिवार पे, आपके भाई पे कोनो आंच तक ना आवे। बिना भूत वर्तमान भविष्य के सोचले, बिना लोभ लालच के सोचले, ये सब काम करे के चाहिए। आपके राम जैसन बने के पड़ी, आपके राम जैसन अपना से पहले सबके रखे के पड़ी। आप लोग के का विचार बा हमरा कमेंट बॉक्स में जरूर बताई जा, और जाके ये गाना के सपोर्ट करी जा, सुनी जा, और हमार विश्वास करी जा कि आप ये गाना के देखम तो आप एक बार जरूर अंदर से रो दे, हम आपके भावना के जगा दी गाना।